ദശകം മൂന്ന് രാമായണ കഥാരംഭം ലക്ഷ്മിദേവിയുടെ ഉപാസനാ സാമർഥ്യത്തിൽ പ്രീതനായി കലികാല ആനന്ദ സ്വരൂപനുമായ ഭഗവാനോട് വാക്ക് ശരീരം മനസ്സ് എന്നിവ ശുദ്ധമാക്കുന്ന ശിവപ്രിയമായ രാമായണം രചിക്കുവാൻ പ്രേരക ശക്തിയാകുവാൻ പ്രാർത്ഥിക്കുന്നു വാൽമീകി രാമായണമാകുന്ന കിണറ്റിൽ നിന്നും അമൃതതുല്യമായ രാമകഥാജലം മനസ്സാകുന്ന പൊൻകുടത്തിൽ ഭക്തിയാകുന്ന കയർ കൊണ്ട് കോരിയെടുത്ത് സാമാന്യ ജനങ്ങൾക്കായി ഒഴുക്കിക്കൊടുക്കുവാൻ തുടങ്ങി അയോധ്യയിലെ രാജാവ് ദശരഥൻ ഭൂമിയിൽ സൽഭരണം കൊണ്ട് സ്വർഗവും ശത്രുനിഗ്രഹത്തിൽ ഇന്ദ്രനെ സഹായിക്കുക വഴി ദേവന്മാരുടെ കോപവും ഇല്ലാതാക്കി ത്രേതായുഗത്തിൽ കൃതയുഗത്തിന്റെ നന്മ ജനങ്ങൾക്ക് നൽകിയെങ്കിലും ദുഃഖിതനായിരുന്നു ശ്രേഷ്ഠ ഗുണങ്ങളുള്ള കൗസല്യ പ്രതിദിനം സൗന്ദര്യം വർദ്ധിക്കുന്ന കൈകേയി ഇരുവരെയും അനുസരിക്കുന്ന സുമിത്ര എന്നിവരോടൊപ്പം ഭഗവാൻ തന്നെ പുത്രനായി പിറക്കുവാൻ ുലീവിന പുണ്േ തടേതം കമലതുളസീമാഗന്ധാനുലേപനശോഭനം പ്രണവ സദനം പൂർണ്ണാനന്ദം പുസ്മഹേ കമപി കമലാ प्रावीण्य अपरिहरणीयास्मिन् जातस्य मे मृतिरुद्भवेद् हितमुपदिशेत् को वा मे त्रिकरणशुचिः सेवे सेव्यं शिवाय शिवादिभिः विधुतदुरितस्तोमं स्तोमं रामायणं भव मम मधुरिवो चित्रावक्त्रादुदेतुमुदे महितरसनिष्यन्दा मान्द्यं निरस्य सरस्वती निहतरमणक्रौञ्ची शोकान्वयाद यथा पुरम् प्राच प्राचेतसस्य यथा पुरा किमिदमुचितं किञ्चित् सञ्चिन्त्यनाथ ननाधितम् यदि मयि भवेज्जामे वाल्मीकिसाम्यलवोद्भव मधुसुमनसां शक्तो हर्तुं नयो मुखरो दशन्मशकशिशुको दाक्ष्यं तार्क्षस्य तत्स च लिप्सताम् बहुभिरिह किं भक्तिगुणैरिमां दृढनियमितां क्षिप्त्वा शुद्धां मनः कनकालुकां वरदधिनुयां वाल्मीकियाधृतैरुदपानतो भवमरुपरिश्रान्तान् पान्धान् भवच्चरितामृतैः भुवनविदिते साकेताख्ये बभूव पुरे पुरा दशरथ इति ख्यातो राजादिवाकरवंशज स च सुचरितः सर्वामुर्वीमरक्षदहर्दिवम् विशसितरिपुव्रातो वीतरुषं विदधद्दिवम् अवति जगतीमस्मिन्नस्मे रचेतसि राजनि त्रिविधविपदामाविर्भाव शरीरिषुनाजनि त्रिचरणतया त्रेदौचित्यं भलेन कृतौचितीं दधदति मुदा धर्मो रम्यां न अकृत सुकृतौत्सुक्यं शान्तं नृपो वृषवस्थित कुहचन सुधर्मायां जाया च निजे क्वचित् प्रणिहितमनाभेजे मन्त्रं भलाव्यभिचारिणम् क्वचन समये सोपाध्याय क्वचित् सचिवान्वित प्रथममहिषी कौसल्यासीत् प्रशस्य गुणोत्तमा प्रतिदिननवा कैकेयी च प्रियास्य तु मध्यमा निरुपमगुणानि सा पत्न्यानि देशकरी तयो निरुपधिसुमित्राख्यायेता नृपस्य मुदे परम् दशरथमहाराजस्याजन्मपूतमतेर्गुणान् दशशतमुखो वक्तुं शक्तः परस्तु न वस्तुत स च तव वदेत्स्वापाभावे पितास्तु श्रीसङ्गमेश दयानि